जय जोहार, राम राम संगवारी हो। अभी बिहन्ना के बेरा हे अउ मैं ह एदे अपन घर के पीछे में स्कूल हे, वहाँ घास में टहले बर आए हुए हैं। आप मन ला पता होही कि सुबह सुबह खाली पैर, नंगा पैर घास में घूमे से, शीत पड़े घास में घूमे से सेहत ला बहुत अच्छा फायदा मिलथे। तो आपो मन बिहन्ना कन उठ के शीत में घूमना चाहिए, है नहीं? ताकि आप मन के भी सेहत बढ़िया रहे। आजकल हो का गे हे कि हर आदमी ह जूता चप्पल पहिनथे, है नहीं? अउ अब हर जगह कंक्रीट के रोड बन चुके हे, तो शीत उतना मिल नहीं पावे, है नहीं? काहे ऐसे घास फूस ज़्यादा मिल नहीं पाए। तो अगर आप मन शहर में रहत हो, तो आप मन ला तो ये चीज़ गार्डन में ही मिलही, घास वगैरह, है नहीं? अउ गाँव में हो तो खाली जगह जहाँ भी होही, तो वहाँ पे तो घास आप मन ला मिल जही। तो आप मन ह सुबह सुबह कम से कम 5-10 मिनट तो घूमना ही चाहिए, एखर से हमर सेहत में बहुत असर पड़थे। बाकी आप मन बताओ कि सुबह सुबह ऐसी घास मन म चलथव कि नहीं, शीत वाला? शुरू में तो थोड़ा ठंडा लगही जब पहली बार चलबे, अगर आप मन कभू नहीं रेंगे हो त। बाकी त फेर बढ़िया लगथे जब चलत रहिबे त, मस्त ठंडा ठंडा लगथे, शरीर ला अच्छा लगथे, मतलब एक ताजगी आ जाथे। अगर उठ के जब हे रहिबे त शरीर थोड़ा सुस्त टाइप के लगथे नी, एकदम चंगा हो जाही, मस्त लगे ल धर लेथे। तो कोशिश करा कि आप मन भी सुबह सुबह इसी प्रकार से घास में चले के कोशिश करे करा। ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम। फिर कभी मिलहा आप मन ला लाइव में हो चाहे वीडियो में हो।